जिए सिंध क़ौमी ॿोली। ॿोली क़ौमी ॿोली पंहिंजी सिंधी क़ौमी ॿोली आहे। अमड़ प्यारी जंहिंमें ॾींदी मिठी मिठी लोली आहे। हीअ ॿोली बाघल बाईअ जी, हीअ ॿोली शाह भिटाईअ जी। हिन ॿोलीअ में थी लाट ॿरे हर काफ़ी बेतैं वाईअ जी। जा साह निके थी सघिॾे सा सिंधूअ जी हर छोली आहे। ॿोली क़ौमी ॿोली पंहिंजी सिंधी क़ौमी ॿोली आहे। हीअ ॿोली जीअ जियापो आहे, हीअ ॿोली नीअ नियापो आहे। हिन ॿोलीअ में हर कौल सचो कंहिं सचाईअ जो मापो आहे। मूं जंहिंमें ॿाता ॿोल सिखिया सा जीजल तुंहिंजी झोली आहे। ॿोली क़ौमी ॿोली पंहिंजी सिंधी क़ौमी ॿोली आहे। हीअ ॿोली ख़ूब सगारी आहे, रासीली आहे, बाजारी आहे। हीअ ॿोली ज़ाहिद उब ताईं मूं गीतनि में गुंजारी आहे। हिन में हर सूंहं जा रंग अथई, सतरंगनि वारी होली आहे। ॿोली क़ौमी ॿोली पंहिंजी सिंधी क़ौमी ॿोली आहे। ज़ाहिद शेख आऊं या सुरठ लगारी।